Palaji Music presents माए दादा नाचे ना जाए मोतिहारी जिला के माए दादा नाचे ना जाए मोतिहारी जिला के बारात में करे दुर्दशा यहाँ के लइका पहिले लगन शुरुआत में करे दुर्दशा यहाँ के लइका पहिले लगन शुरुआत में नाए दादा नाचे ना जाए मोतिहारी जिला के बारात में नाए दादा नाचे ना जाए मोतिहारी जिला के बारात में खींचेला नीचे ये सटे जावा पद से नमरी धारा के हाथ में नाए दादा नाचे ना जाए मोतिहारी जिला के बारात में नाए दादा नाचे ना जाए मोतिहारी जिला के बारात में। recording by Palaji Music Kotwa। जब चढ़े ये स्टेज पर मन मानी करेला उहावा के सब लइका छेड़खानी करेला जब चढ़े ये स्टेज पर मन मानी करेला उहावा के सब लइका छेड़खानी करेला कके बला जोरी खोदेला ढोरी बत्ती बुताई के रात में नाए दादा नाचे ना जाए मोतिहारी जिला के बारात में नाए दादा नाचे ना जाए मोतिहारी जिला के बारात में। राइटर आनंद अकेला फूले ना बिके सब बिहारी पूरा रात भर नचावे लाई बैठी के आगाड़ी राइटर आनंद अकेला फूले ना बिके सब बिहारी पूरा रात भर नचावे लाई बैठी के आगाड़ी बवाली राजा लेवेला माजा रंजित जख्मी के साथ में नाए दादा नाचे ना जाए मोतिहारी जिला के बारात में नाए दादा नाचे ना जाए मोतिहारी जिला के बारात में खींचेला नीचे ये सटे जावा पद से नमरी धारा के हाथ में नाए दादा नाचे ना जाए मोतिहारी जिला के बारात में नाए दादा नाचे ना जाए मोतिहारी जिला के बारात में। recording by Palaji Music Kotwa।